हमर गांव का आदमी सरपंच ला काम नहीं दे बीजेपी। सरपंच चुनाव तो अपन दम में होथे जी। हाँ। जेकर व्यक्तित्व सही है, वो आदमी जीतथे। के जो पाटन रहिस हे, आज के डेट में बहुत काफी बदल चुके हैं। हाँ, तो मात्र पाटन ही बदला है ना, सुरपा तो नहीं बदला है। अच्छा। सुरपा तो वही वही का है। और दरुहा हो गए, छोटे छोटे बच्चे दरुहा, हम तो यही चाहते हैं। हमारे बेटा हमारे सामने दारू पीता, हमको मार देता है। चल। जय जोहार, राम राम संगवारी हो। मैं अभी पहुँचे हूँ दुर्ग कलेक्ट्रेट में। यहाँ आज चलत हे नामांकन के काम और जोर शोर से जम्मो प्रकार के पार्टी मन यहाँ आए हे। तो अभी हमर साथ में कुछ भैया मन हरे, तो हमन जानबो कि मन कौन से पार्टी से आए हे और कौन से विधानसभा क्षेत्र से आए हे। जय जोहार भैया। जय जोहार। आप मन कहाँ, कौन से क्षेत्र से आए हो? पाटन विधानसभा से। अच्छा, पाटन विधानसभा। हाँ, बीजेपी प्रत्याशी विजय बघेल जी जीतत हे। काबर अभी तक जतना जो चुनाव होए, देख लो, सीएम हे मतलब जीत जही, वो कोई जरूरी नहीं है। अभी तक गिन के पांच सीएम प्रत्याशी हार चुके हैं। ममता बनर्जी होए, ऐसे मतलब पांच प्रत्याशी भी हार, रघुवर दास चाहे बीजेपी के होए, चाहे कांग्रेस के चन्नी होए, कांग्रेस के हरीश रावत बीजेपी के, हार चुके हैं। बात भूपेश बघेल से आदमी नहीं डरत हे। पाटन के आदमी ला अगर काम चाहिए ग्राम पंचायत में ना, सरपंच ला, त का बोलथे, ते यहाँ ऐसे कांग्रेस के पटका अरवा, तब तोला काम देबो। अउ मैं हमर रहने वाला हन तर्रा के, हमर बगल में है रवेली, एक झन सब्जी बेचैया है अउ ओला पांच ठन पसरा दे दे हे बाजार के करे बर। हमर गांव में कम से कम 100 पसरा रखथे। हमर गांव का आदमी सरपंच ला काम नहीं दे बीजेपी। सरपंच चुनाव तो अपन दम में होथे जी। हाँ। जेकर व्यक्तित्व सही है वो आदमी जीतथे, लेकिन काबर ते यहाँ बीजेपी का त तोला काम नहीं देन। हमर गांव हरे तर्रा, बगल में रवेली में जाके देख लेबे, चुनाव खतम होए के बाद 4 साल तक उहाँ काम खतम नहीं हो सके। अतका कन काम रवेली वाले ल दे दे, तर्रा वाले के ओकर से 50 गुना बड़े बाजार रखथे, एक ठो सेट नहीं दे हे। का बोलथे, ते यहाँ कांग्रेस ज्वाइन कर, तब तोला काम देबो बोलथे। अच्छा। कुछु बर काम बर जाबे, छोटे से काम बर फोन लगाबे, ते बीजेपी ल वोट दे हस, हाँ। तोला नहीं करन। कांग्रेसी रापा कुदारी काम करना है, तेमे आदमी के चयन करथे, ते बीजेपी का आदमी हस, तोला काम नहीं दे। जे कांग्रेस के आदमी है, तेला एक एक महीना ल काम देथे, बीजेपी का आदमी ल मजबूरी है, तेकर कारण एक हफ्ता काम देथे। ये स्थिति है। कुछ काम ला लेके जाबे ना, राशन कार्ड से लेकर कुछ भी चीज, XYZ, कतना भी। हाँ, कुछ भी, ते बीजेपी का बात भूपेश बघेल के नहीं है। हाँ। ओकर जे बगल में टटपुंजिया नेता है ना, वाह, ये तो बीजेपी ल वोट करे है। अच्छा। ये तो ओला वोट करे है। और सरपंच चुनाव मेन हरे, हमर गांव तर्रा में जाके देख लेबे, एक तो नहीं है, तर्रा नहीं, पूरा पाटन विधानसभा में एक भी बीजेपी प्रत्याशी ला छोटे मोटे काम दे मजबूरी बर। हाँ। मजबूरी बर। सरपंच ह कोई भी काम करवाथे कब, शिलान्यास करवाथे कब, 40% पैसा जब पंचायत में आ जाथे, अभी 1% पैसा नहीं आहे, पूरा पाटन विधानसभा में शिलान्यास करवा दिस ओकर कार्यकर्ता मन द्वारा। हाँ। ये सब चीज है। धोखा से, धोखा से तोर घर में ये लिखवा दे, धोखा से तोर घर में दीवार में लिखवा दे बीजेपी, तोला अगले दिन कोई भी केस में अंदर करवा दिही। ये स्थिति आज पाटन के, पाटन के कहे जो है ना युवक एकदम समझदार है, एकदम साइलेंट है, अभी कोई नहीं पता है। हाँ, लेकिन ना जब चुनाव आही तो ओला पता चलही। भूपेश बघेल से कोई द्वेष नहीं है। हाँ। ओकर आदमी काम बर जाबे, ते भूपेश बघेल के आदमी है, मतलब विजय बघेल के आदमी है, ते पांडे का आदमी है, काम नहीं दे। 15 साल में एक कांग्रेसी नेता नहीं बोल सके, एक कांग्रेसी सरपंच नहीं बोल सके कि मोला काम नहीं दिस, ते कांग्रेस के। अभी 5 साल में एक बीजेपी वाले पूछ लेते हैं, जे सरपंच है तेला, ओला काम देबे नहीं करे। काम नहीं दे के बहुत बड़े कारण ये हुई है। वो तो सबो कर्जा म चलत छत्तीसगढ़ है, वो चाहक भी काम नहीं दे सके जी, ओकर तो मजबूरी है। त ते बीजेपी कस कि तोला काम नहीं दे, ये हरे भाई। और ये बार ना पाटन ले भूपेश बघेल हारत अपन कार्यकर्ता टटपुंजिया नेता मन के कारण। हाँ, बस, हो गया। अच्छा, ठीक, बहुत बढ़िया बात बोले भैया। काबर के संगवारी हो, ये बहुत बड़े विधानसभा क्षेत्र, मतलब पाटन क्षेत्र, मतलब जो अभी के जो मुख्यमंत्री है, वो क्षेत्र के हवे मन, और वहाँ हवे, एक तरफ कांग्रेस से भूपेश बघेल और दूसरा बीजेपी से विजय बघेल जी हवे। दोनों प्रत्याशी के एकदम शानदार ये बार युद्ध चलही, समझ जाओ, काबर कि तगड़ा, दोनों पार्टी के तगड़ा देख समर्थक मन हवे। ये भाई मन हा विजय बघेल के समर्थक में इतना सुंदर बात बोलिस हे, और बहुत सारा भैया मन हे, तेखर मन। आपके का नाम? मोर नाम आशीष चंद्राकर है भैया, ग्राम तर्रा रथों। पाटन क्षेत्र में हर गांव में शराब अउ सट्टा चलत हे। अच्छा। हर गांव में पूरा आप मन जाके सर्वे भी कर लू। वो तो हर क्षेत्र में चलत हे, वो तो पाटन के छोड़। भैया, एकर बने के बाद ज्यादा बढ़ गे हे। अच्छा। विजय भैया जब विधायक रहिस ना 8 से 13 तक, हर गांव में दारू सब चीज बंद रहिस हे। एकर आए के बाद हर गांव शुरू खुलेआम। तो अब का मान लो, जैसे कि अब विजय बघेल भैया जीतथे, तो का दारू बंद हो सकत हे? हाँ, बिल्कुल, हम शराबबंदी के मांग करबो। हमारे पिछले रिकॉर्ड में अउ पूरा भट्ठी वट्ठी बनाए के मांग करबो, बंद। अच्छा, ये बीजेपी के अभी घोषणा पत्र कब तक आ जाही? कुछ नॉलेज हे? 7 तारीख से पहली आही कहाथे अइसे। हाँ। अरुण साव जी मन ह, विजय भैया मन ह। आपके विचार से का का रह सकथे वो घोषणा पत्र में? धान के बारे में सोचना चाहिए भैया, शराबबंदी, ये सब, बेरोजगारी, सब छत्तीसगढ़िया आदमी मन के बारे। तब बोला, आपके दिल अंतरात्मा से सही सही बताओ, का सही सच में शराबबंदी हो सकत कि नहीं? होना चाहिए भैया, बिल्कुल। काबर कि हमारे छत्तीसगढ़ मैं बात कहूँ, चाहे बीजेपी के हो, चाहे कांग्रेस के, हर पार्टी हर बार वादा करके जाथे कि शराबबंदी सबसे बड़े मुद्दा हे, वो बंद होही। तो आप ला भी लगथे कि बंद होही? बिल्कुल होना चाहिए भैया, हमारे छत्तीसगढ़िया भाई मन तरक्की करे। शराब में का हे, सब बर्बाद हे हमारे छत्तीसगढ़िया भाई मन, पता हे। लेकिन होना चाहिए, बिल्कुल टोटल बंद कर दे। बहुत अच्छा चीज हो, सब तरक्की करही, सब चीज करही। शराब में सब पूरा समर्थन बीजेपी में हवय। पूरा भैया। तो राज्य में बीजेपी और केंद्र में भी? दोनों में डबल इंजन के सरकार चाहिए। दोनों में। माता की जय। मुख्यमंत्री बर काखर चयन करना चाहिए? छत्तीसगढ़िया ही बनी भी, हमर तो विजय भैया हे, अरुण साव हे, छत्तीसगढ़िया ही मुख्यमंत्री बनना भैया जी, का कहना चाहत हो आप मन, बताओ। आज पहले बार सांसद है जो विजय भैया, आज से ऐसे सांसद है, बहुत सांसद आए, लेकिन आज तक से छत्तीसगढ़ में कोई ऐसा पाटन क्षेत्र में कोई शिलान्यास नहीं किया। आज 5 करोड़ रुपया का शिलान्यास पाटन क्षेत्र में किया है। हमारे गांव के पास 1 किलोमीटर बेल्हारी में 19 लाख रुपया का शिलान्यास किया, शीतला का निर्माण। 5 करोड़ के जो करे, वो का चीज बर करे? सब सांसद कोटा से किया है। अच्छा। और पहले सांसद है जो इतना पैसा दिए हैं ग्रामीण विकास के लिए, अच्छा। है ना? और ऐसे ताम्रध्वज साहू जी भी सांसद थे, वो एक शिलान्यास नहीं किया ना, एक कोई मूर्ति नहीं रखा है। आज पहले बार विजय भैया मोदी जी के सामने टक्कर लेकर वो अपने पाटन क्षेत्र में 5 करोड़ का शिलान्यास किया। लेकिन जो पहली के जो पाटन रहिस हे, आज के डेट में बहुत काफी बदल चुके हैं। हाँ, तो मात्र पाटन ही बदला है ना, सुरपा तो नहीं बदला है। अच्छा। सुरपा तो वही का है। और दरवाहा हो गए, छोटे छोटे बच्चे दरवाहा, हम तो यही चाहते हैं। हमारे बेटा हमारे सामने दारू पीता, हमको मार देता है, चल ठीक हो। अच्छा। ऐसा हो गया है आज। मात्र रोड ही बना है। अच्छा, अब एक और चीज है कि बहुत झन के मतलब बात चलत हे कि पाटन ला आने वाले समय में जिला बनाने वाला है, तेखर बर का? वो हमन ला टैक्स लेना है भैया, कुछ नहीं, जिला नहीं चाहिए हमको, गांव ही गांव रहना चाहिए बस। अच्छा। हमारे सुरपा ही अच्छा है। बहुत झन के कहना कि जिला बनने वाला है। नहीं, जिला वो नहीं बनना है। तो आप ला मंजूर नहीं है? नहीं है, मंजूर नहीं है। हम लोग विकास चाहिए, जिला नहीं चाहिए। ये तो जिला बन रहा है, देखो ना कैसा कर रहा है। हमको जिला नहीं चाहिए, पाटन को हमको पाटन ही रहने दो। हाँ, टैक्स नहीं पटाना है भैया हमको, हम गरीब आदमी 200 रुपया की रोजी करें। और कोरोना काल में शराबबंदी था जब, हाँ। भैया के गांव जामगांव, एम जामगांव, महामाया जामगांव में पूरे शराब का दुकान खुला था। कोरोना काल में पूरा छत्तीसगढ़ में शराब दुकान बंद था और अच्छा। ऑनलाइन में बिकता था, आप जानते हो, हाँ, हाँ। जिसको लेना है ऑनलाइन पे लेता था। तो वहाँ ना 10,000 के टारगेट में वहाँ दारू बिक रहा था। अरे बाप। मतलब इतना आदमी रोज शाम को रायपुर वायपुर, भिलाई विलाई का सब आते थे। तो हमने कार्यकर्ताओं ने विजय भैया के अगवानी में वहाँ शराबबंदी करने गए। अच्छा। तो वहाँ दारू लूट के प्रकरण को निपटा कर 11 कार्यकर्ता को 3.5 महीना तक जेल में रखा और एक मैडम, एक इंस्पेक्टर मैडम ने पूरा चोरी के मानकर आरोप लगाकर पूरे बहुत बड़े बड़े तीन मंडल अध्यक्ष थे, उसको सब अंदर कर दिए। अच्छा। जिला पंचायत सदस्य हर्षा दीदी को भी अंदर कर दिए। ऐसे ऐसे महिला का लगाए हैं ऐसे। का नाम है भैया आपके? मोर देवानंद देवांगन, मोर गांव सुरपा है और मैं हाँ बूथ अध्यक्ष हूँ। अच्छा, धन्यवाद भैया, बहुत अच्छा लगिस आप मन के बात ला सुन के। तो संगवारी हो, ये रिहिस हमर साथ में पाटन क्षेत्र के जो सब इमन प्रत्याशी के सहयोगी हरे विजय बघेल जी के। तो आओ वैसने हमर चैनल ला देखत हो तो अगर वीडियो पसंद आए तो एक लाइक जरूर करू। और ये भैया मन के बात में का सच्चाई है, आप मन ला कैसे लगे तेला कमेंट करके जरूर बताओ। तो देखत रहो मैं छत्तीसगढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।